हो गे गुरुजी। सोचो गुरुजी, सोचो। अच्छा। ये स्कूल में अकेला फेल, बोलो तो कितना बड़ा गौरव के बात हे गुरुजी। मोर मान सम्मान होथे गुरुजी। अच्छा। देखो ना भोकवी भोकवा मन ला। जेठू राम, अभी तक के तुम पास और फेल का मतलब नहीं समझा है। पास के मतलब ये होता है जेठू राम, आगे क्लास कक्षा में जाना पड़ता है, और तुम फेल हो गए। आज के बाद फिर इसी कक्षा में पढ़ोगे बेटा। फेर ई कक्षा ल पढ़े लगही गुरुजी। पढ़ना पड़ेगा। गुरुजी, वइसन में पास कर दे गुरुजी। जेठू राम, ये तो परीक्षा है बेटा, ये हो नहीं सकता। इसी बात को तुमको बार बार बताया, समझाया, लेकिन तुम मेरा बात समझा नहीं। मैं कहा था, करत करत अभ्यास के जड़ मति होत सुजान, रसरी आवत जावत ही तिल पर होत निशान। जेठू राम, कठिन से कठिन काम जो है, बार बार रटने करने से सरल हो जाता है, लेकिन तुमने वो काम नहीं किया, इसलिए तुम फेल हो गए रे, फेल हो गए। का होइस गुरुजी, आज फेल हो गेंव त हो गेंव गुरुजी, फेर मोर एक ठक विनती हे गुरुजी। अच्छा, क्या बात है? गुरुजी, जइसे मन ला पास करे हो गुरुजी, ओसने पास करहू, त मैं तोला 500 रुपया दूहूं गुरुजी। 500 रुपया गुरुजी। अरे कमीना! गुरुजी को रुपया पैसा रिश्वत की बात करता है, हरामखोर। तुम्हारे जैसे विद्यार्थी को तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे कमीना। गुरुजी रिश्वत लेने वाला नहीं होता है रे, गुरुजी तो ज्ञान देने वाला होता है। और गुरुजी को रिश्वत की बात करता है कमीना। जेठू राम, अगर तू भी अच्छा पढ़ा लिखा रहता बेटा, तेरा भी ज्ञान का पूजा होता कमीना। देखो, सबकी ज्ञान की पूजा हो रहा है और गुरुजी को रुपया पैसा कमीना, वही तो हो रहा है आजकल। गुरु सीप बधिर का लेखा, एक न सुनई, एक नहीं देखा। कमीना, लाल आंखी दिखा मत, तू तो जानवर से भी गया बीता है। झूलेलाल। Yes sir. ये कमीने लड़के के साथ में कभी दोस्ती मत करना बेटा। Yes sir. तुम लोगों की छुट्टी है, जा सकते हो झूलेलाल। Yes sir. अरे जयराम जी, जेठू राम। क्या ना बे, जयराम करत हस। अरे अच्छा डिवीजन से पास होइस यार। जी, हम तो अच्छा डिवीजन से पास हो गए। जाबे गरी खेले बा? अबे मसरी धरे बा। अरे निकल गे बाबू तोर गरी के नतीजा। अरे रहन दे। अरे ते तो स्कूल में कैप्टन बने रहेस रे, दिखा गे तोर कैप्टनगिरी। जी, हम कैप्टन रहेन अउ हमेशा कैप्टन रहबो। अरे हमेशा कैप्टन रहबे रे गधा, देखत हस। अरे ये तोर ले छोटे छोटे मन पास हो गे, लेकिन तैं आज फेल हो गे। अरे ज्ञान, ते मोला का समझात हस? ते अपन रास्ता चले जा, मैं अपन रास्ता चले जा। अरे ते समझबे का रे गधा? अरे तोर तो दिमाग में भूसा भरे हे, भूसा। अरे हो, मोर दिमाग में भूसा भरे ज्ञान, तोला तो ज्ञान मिले जान कोई ल बांटबे रे। जेठू राम, अरे जेकर पास में ज्ञान और सद्बुद्धि हे, ओकर पूजा और सम्मान हे। अरे तोर जैसे गधा के न पूजा होय न सम्मान होय। अरे ठीक हे बाबू, जात हों। जे दिन समय पड़ही ना, वो दिन बताहूं तोला ज्ञान के पूजा कैसे होथे। बड़ा समझाए बा। अरे समारू के टूरा, ए मोला अक्कल बांटबे रे। अबे तोला तो कमीना मैं हों रे ज्ञान। अपन आप ला होशियार समझ गे। गुरुजी बोलिस ज्ञान के पूजा, ज्ञान के पूजा नहीं होय रे ज्ञान। ए वादा हे जेठू राम के। पूजा होही तो सिर्फ जेठू राम के ही पूजा होही। हाँ, श्रीमान लल्ला और तारनी, इनकी ओर से 100 रुपए का सादर सम्मान मिला है। हमारी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। दई पूजा। माँ, मैं स्कूल में पास हो गेंव माँ। अरे दई के पास हो गे बेटी। हाँ माँ। अरे सिया। अरे का हो गे? अरे टूरी पास हो गे वो। टूरी पास हो गे? तो। दिमाग खराब हो गे। आज तू, आज। कस वो, फेल बने होथे, पास बने होथे वो? अरे फेल बने होथे। ले देखे, कते डहर ले बुढ़ात हस वो? मैं पाछू डहर बुढ़ात हूँ। ले देखे, ये माँ बाप के सोच होथे या। आज मोर लइका पढ़ लिख के पास हो जातिस, कोई जगह नौकरी में लग जातिस वो। पास बने हो तो मैं फेल बने को चले ना। बाबूजी, मैं गांव के स्कूल में पढ़ के पास हो गेंव बाबूजी। आगे के पढ़ाई करे बर शहर जाहूं कथों गा। तैं शहर पढ़हूं कथस बेटा? हाँ बाबूजी। मैं शहर नहीं पढ़हूं बेटा। काबर गा? तोर माँ से काम बुता लगथे, अइसे सोचे बेटा। माँ। हाँ पूजा। बाबूजी ला समझा ना माँ। सुनत हस वो, हमर एक झन बेटी पूजा के बाबू। हाँ भाई। हमर पूजा जतका पढ़ही, ओतका पढ़ाबो न या। ले बेटा पढ़ाबो। हाँ बाबूजी। देख बेटी, तैं तरिया ले नहा के आ जा, मैं तोर तैयारी करके रखत हूँ। ले माँ, मैं तरिया ले नहा के आत हूँ, मोर तैयारी करके रखे रहिबे वो। जा बेटी, जल्दी आ। ले जल्दी तैयारी कर। चलना चाहिए गा। हमर घर डोकरी दाई कहे रिहिस मोला, बेटा झूलेलाल, 2 बजे स्कूल ले आबे बेटा, अउ तरिया जाबे गरी खेले ला कहिके। हमर घर डोकरी दाई ह डोकरी हो गे हे, फेर इतना मछली खाथे, इतना मछली खाथे, छाता करथे त चप्पल पहिन के खाथे। अतिया कन डोकरी दाई के, अतिया कन डोकरा बबा के, अतिया कन मोर, अतिया कन मछली में माड़ी भर झोर। चलना चाहिए मोर गरी खेले बर खोरे खोर। अरे चलो यार, का करबे संगवारी हो। अरे महूं ये गांव स्कूल में पढ़त रहेंव यार, अउ पढ़ लिख के पास हो गेंव। लेकिन का करबे संगवारी हो, आज यार मैं ये गरीबी के नाम लेके मजबूर हूँ, अउ वही मजबूरी के नाम लेके आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर जात हों संगवारी हो। का करबे भैया हो, हमर जैसे ये गरीब मन ला ये बीते भर पेट के लिए बहुत बड़े मजबूरी उठाए बर लगथे। अरे इही ला कहे भैया हो, अरे दिखे बर तो दिखथे रे संगी, अरे दिखे बर तो दिखथे गा भैया, अरे ये बीता भर के। यद भर ले मनखे मन के होवत हे परीक्षा। यद भर ले मनखे मन के होवत हे परीक्षा। ए बस भैया, बीता भर के परीक्षा। यद भर ले मनखे मन के होवत हे परीक्षा। यद भर ले मनखे मन के होवत हे परीक्षा। अरे मोला चिल्लाइस ते कोन हे? अरे मैं देखथों पर मोला कोई नहीं दिखे यार, लेकिन आवाज मारिस ते हर कोन हे? अरे कोई रहे संगवारी हो, वैसे भी अपन ला कोई मतलब नहीं है यार, अपन काम से काम, चाहे कोई रहे यार वो हर। ये कोन कोन टूरी हे? मंजन करके पीट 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 थूकत हे, तभे तो मोर गरी म पूरा केवट कीरा धरत हे। एमन मोर दिमाग खराब करत हे, केवट कीरा ठोनक ठोनक के जावत हे। हाँ, जान डरेंव, जान डरेंव। ए उर्मिला हरे अउ रमशीला हरे। तेरे कहा उर्मिला अउ रमशीला, इतना मार मारूंगा ना वो, तेरा नींद पड़ जाएगा। रहा ले ले, मैं तेरे को पता लगाता हूँ। तेरे कहा उर्मिला रमशीला तेरी तो। ओहो, मैं टूरी टूरी होही मंजन करे बर होही कथों दादा। एमन टूरी टूरी नो हे, एमन तो टूरा टूरी हे। एमन मंजन करे बर नी आए हे, एमन कोलगेट करे बर आए हे, कोलगेट। कोलगेट करे चाहे मंजन करे, हमला का करना हे दादा? हाँ, फेर ए टूरा अउ ए टूरी तरिया मेड़ में कइसे करथे तेला बेसरम के तरी म लुका के देखहूँ। अउ हमर घर डोकरी दाई कहि दूँ, डोकरी दाई, आज मछली नी धरिस वो, पूरा केवट कीरा परेशान करिस के। चलना चाहिए, बेसरम के तरी में लुकाना चाहिए। आई, ए ज्ञान ला अच्छे जोर से चिल्लात हों, तिहाँ ले नहीं सुनत हे या। अब करों तेला कइसे करों? तोला जइसे करना हे तइसे कर। हाँ, मोर पास एक आज्ञा हे, ज्ञान ला गोटी में मार के देखहूँ, ज्ञान मोला जरूर पलट के देखही। ए गोटी मारो रे सनना जा। अरे यार, अरे मोला ये गोटी में फेंक के मारिस के हर कोई। अरे मैं देखूं पर मोला कोई नहीं दिखे यार, लेकिन ये गोटी मारिस ते कोन हे? अरे कोई रहा संगवारी हो, वैसे भी अपन कोई मतलब नहीं यार, अपन काम से काम, चाहे कोई रहा यार वो हर। हट रे जोजवा, माँ कसम, अतिक बड़ पथरा रतिस नहीं, एकर तरवा ल मारतेंव चटक जतिस। टूरी हा गोटी म फेंक के मारथे, तिहाँ पता नहीं चले। एकदम जोजवा हे, जोजवा। अई, ज्ञान ला गोटी में फेंक के मारेंव, तिहाँ ले नहीं सुनत हे या। अब करों तेला कइसे करों? हाँ, सीधा सीधा जाके चूम दों का या? धर बाल्टी, कुआं के पानी ला डूम, ओ टूरा ल छोड़ दे, मोला चूम। नहीं, नहीं, चुमाई में नहीं बने। ज्ञान ला एक घाव अउ गोटी में मार के देखथों, ज्ञान मोला जरूर पलट के देखही। दूसरी रैया गोटी मारो रे, धनी ला पर जाए चिरैया। अरे यार, देख ले मोला परेशान करके रख दे। अरे मैं देखथों पर मोला कोई नहीं दिखे यार, लेकिन ये गोटी में फेंक के मारथे ते कोन हे? अगर कोई सामने आतिस ना, दू चार थप्पड़ लगातेंव, सीधा अपन रास्ता नापतिस। लेकिन कोई बात नहीं संगवारी हो, यहाँ से और कुछ दूर हट देथन यार, चाहे कोई रहा यार पर। कम बुद्धि खतरनाक, ज्यादा बुद्धि सत्यानाश। ए टूरी हा ए टूरा ला एक घाव मारिस तिहाँ नी जानिस, दू घाव मारिस तिहाँ नी जानिस। असल में ए टूरी के में निशाना नहीं हे, निशाना। निशाना देख के मारतिस ते ए टूरा तरवा ल परतिस। ए टूरी के में निशाना नहीं हे, नहीं हे, निशाना हे जबरदस्त मोर में। त मारो त मारो, कमे मारो, मोर करा कहींच नहीं हे, मोर करा कहींच नहीं हे, नहीं मोर करा हे, मोर करा हे एक चीज, वो का चीज हे जानथो? मोर करा हे दू ठन अंडा। अंडा म फेंक के मारहूं ना, तब पता चलही ये जोजवा ला। तेरे कहाँ के जोजवा तेरी तो। ये है मेरा दो अंडा। ये अंडा में मारूंगा ना, टूरा के तरवा में लटकेगा फट ले, टूरी को देखेगा भग ले, मैं करूंगा जग ले। तीसरइया गोटी मारबे, तरवा ला पर जाए चिरैया। पूजा, तैं तो नहीं मारे थे? मैं? हाँ, हाँ। मैं तोला काबर मारहूं? नहीं, तैं फेंक के मारे हस ये अंडा में। ज्ञान, मैं सही कहत हूँ ज्ञान, मैं नहीं मारे हूँ ज्ञान। सच में तैं नहीं मारे हस? हाँ। अरे मैं तोला मारे होहूं का करके बोल परे हूँ, मोर से गलती होगे, मैं तोर से माफी चाहत हूँ। वाह ज्ञान, एमे माफी मांगे के का बात हे ज्ञान? का हे? बिना मतलब के बोल परे हूँ, तोला मारे होहूं का करके। सुनत हस ज्ञान? पूजा? तैं कहाँ जात हस ज्ञान? तैं मोला कहेस पूजा? हाँ। आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर जात हंव पूजा। जैसे पढ़े लिखे होके खाए कमाए बर शहर जाहूं कथस। हाँ पूजा। ये बात तोला बिल्कुल भी शोभा नहीं दे ज्ञान। अरे ते तो जानत हस मोर घर के स्थिति ला, अगर मोर पास कोई पढ़े लिखे के पुरता नौखात रहतिस ना, आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर नहीं जातेंव पूजा। तोर पढ़ाई लिखाई में जतेक भी खर्चा आही, ओला मैं ह दूहूं ज्ञान, लेकिन ते पढ़ ले ज्ञान। देख पूजा, जब तक ना अपन दोनों पैर में खड़े नहीं होबे ना, तब तक मजबूत नहीं आए। अरे दूसरा के पैर में खड़े रहबे, कब फिसर जही तेकर कोई भरोसा नहीं रहे पूजा। पढ़ ले रे, पढ़ ले, टूरी हा पैसा देथे, फोकट में 12 महीना तर ले। हाँ पूजा। जल्दी कर, ओदे कर बैठ के गोठियाबो क्या? अरे ऐसे का हो गे तेमे? आहते। ए टूरी अउ ए टूरा तरिया मेर में कैसे तो करत हे। मैं जान डरेंव, जान डरेंव, एमन कैसे करत हे? एमन मंदई के तैयारी करत हे। अजी गुटखा खाने से कैंसर होता है, राधा सोप खाओ। अजी गुटखा खाने से कैंसर होता है, राधा सोप खाओ। एकरा कैसे करत हो, रोगही रोगहा हो, ओ डहन नी जाओ। हाँ पूजा। मोला तो ऐसे लगथे कि तोला ना सामने में बैठा के नजर भर देखत रहते तैसे अरे लगथे यार। अरे ते गरीब लड़का ला का बर छेड़थस पूजा, ये सब बात अच्छा नहीं है यार। सुनत हस ज्ञान? हाँ। मैं जब तोला नहीं देखूं ना, ना तो मोला खाय ला भाय, ना तो मोला पिये ला भाय ज्ञान। अरे पागल वागल तो नहीं होथस, कुछ के कुछ बोलथस। देख पूजा, अगर कोई हमला गांव वाले मन देख परही ना, हाँ। अरे गलत समझही रे पगली, थोड़ा दूर हट के बात कर। अरे ओत के बैठ ना रे, ओत के रे। माँ कसम, मैं एकर जगह में रहतेंव ना, ऐसे ओत के बैठतेंव, ऐसे। हे रे टूरा एकदम भोकवा। ए टूरी हे, ए टूरा ल इतना पतात हे, इतना पतात हे, फेर पटबे नहीं करत हे। अजी ओठ फटा है तो ब्रो प्लस लगा लो, अजी ओठ फटा है तो ब्रो प्लस लगा लो। ये टूरा नहीं पटत हे, ये डोकरा को पटा लो। देख तो ज्ञान, वहाँ भी पेड़ में का बैठे हे? अरे कते पेड़ में कैसे? वहाँ दे। अरे वो बर पेड़ में। हाँ। कहाँ? वहाँ दे, वहाँ दे। कहाँ, कहाँ? ये टूरी, ये टूरा ल चूम दिस रे। चूमिस त एको कन नी बाजिस। आजकल के मन चूमथे त बाजेच नहीं। चूमे के मामला में हमार घर डोकरी दाई। हव, मोला इतना चूमे, इतना चूमे, अउ कैसे बाजे जानथो? चुट, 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 चुट। त मैं का कहा डोकरी दाई ला? केहे, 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 केहे। अगर मोर डोकरी दाई एकर रतिस नहीं, पता नहीं अभी तक कति चुमतिस ते। हाँ, पूजा। एकदम बुद्धू छस का अरे ज्ञान। पगली, अरे मैं बुद्धू वाले बात का हे तेमे? सुनत हस ज्ञान, ते अभी तक मोर दिल के बात ला नहीं समझे हस ज्ञान। पूजा, वास्तविक में यार, अरे मैं तोर दिल के बात ला समझ में नहीं करे पूजा। आई, ले देखत हस या बहिनी, ए ज्ञान ला मोर दिल के बात बतात हूँ, तिहा ले नहीं समझत हे यार। ज्ञान। हाँ पूजा। मैं तो तोला जी अउ जान से चाहूँ। अरे हव सांस में तो बोल। अरे तय कहाँ और मैं कहाँ, ये जमीन आसमान फर्क हे। और ये मिलन कभी नहीं हो सके पूजा, कभी नहीं हो सके यार। एक बार तो मोर ऊपर भरोसा करके देख ले ज्ञान। पूजा, अरे तय कहाँ अमीर घर की लड़की और मैं गरीब के बेसहारा लड़का। अरे ये शोभा नहीं दे रे पगली, शोभा नहीं दे पूजा। प्यार में अमीरी गरीबी थोड़े ना देखे जाथे यार। पूजा, लेकिन मैं तोर लायक में नहीं हूँ पूजा। और ये बस्ती वाले मन देखही मोला, हाँसही, मोर ऊपर थूकही पूजा। एकर से अच्छा और ते कोई दूसरा रास्ता अपना ले, पर ये गरीब के रास्ता से तय हट जा पूजा। ये बस्ती वाले मन देखही त हाँसही कथस ना, हाँसन दे ना हँसइया ला। लेकिन पूजा, अरे ते जैसन टाइप के लड़का सोचत हस ना,